वेचन खागे सा सेठ टोपली नाटी। अरे वा। सेवा भाया, आपण बचाय काई जर गणित करो तो। खरी, खरी। बाकीर लोकूर संस्कार देखो न मार समाजेर संस्कार देखो तो। काईच। मारवाडीन देखे काई झगडे वगैरेन देखे काई रमादी रे। मारवाडीन देखे काई झगडे माई, वगैरेन देखे काई रमादी रे माई। संस्कार बालबच्चा कनती सुरुवात वच। वा रे वा। मारी याडी भेनेन मार तो आग्रहान विनंती रच। काई? याडी, हा। तमारी वाता बालबच्चान जलमभर भुलायनी। भुलायनी। आणि संस्कार याडीन बापेरो बालबच्चा पक्को चाय। चाय, चाय। मारी याडीर ज्यादा वात मानच बालबच्चा। काई? किसन? हो। मन आबे ताणी एक वात हारदच मारी याडी। कुणस? म नानक्या सरू। हा। गोड्याव गोड्याव चालतो तो। चालतो तो। मारी याडी चुले कन बाटी कररी। हा। म गोड्याव गोड्याव चालतो चालतो मन झाडा आवगी। हा, हा। झाडा आवगी जना मारी याडी चुले कनतीच की मन। काय की? ए बाबा। हा। चंदू। हा। लार मत सरकेस, लपटा जाईस। आंग सर। आंग सरक आंग। हा, हा, हा। मन आबे ताणी वात हारदस मारी याडी। हा। म आबी जर काई झाडगो। हा। तो म लार सरकुनी बा। हा। म झाड बेसेर वणा आंगच सरकुचू। हा। मारी याडी अनकळता रुजना वात किती जको मन आब कळरोच तरी हारदरे काढ मेलो छू। वळण लगायर वात छ। ए भिया, हा। बालबच्चान वळण याडीव कनतीच लागच। याडीव कनती लागच। याडी, हा। तम जर किया वात हुकेनी बालबच्चान हंगोळी पाणी कराणो। हा। बालबच्चान केणु बेटा शाळाम जो। हो। शाळा शिक। हा। शाळा शिकेती मनक्या डॉक्टर वच। अरे वा। आचे आचे काम करच, बुद्धिवान बनच। वा, वा। अन तमारी वात याडी, हा। कनाई बालबच्चा टाळतो रेनी। कोनी, कोनी। करताणीन केर छ। हा। अब बाकी लोकूर संस्कार देखो, मारवाडी छचारून शिकावच। हा। ए बाया। हो। अरे पिया पियान तू अगर भेळो करबो छावे, हा। एक एक पिया भेळो केरी ना, हा। तो थान क 100 को नोट बेणी। वा रे वा। म्हणजे 100र नोट बणिय। बणिय। अरे कोई दन 100 को नोट थारे काम माई रे भला आदमी। हा। म्हणजे 100र नोट कनाई तोन कामी आय करन याडी बाप छचारून शिकावच। शिक्षण दत। आपणो संस्कार कसो जे बदले म केरो छु। कसो? ए छोरा, हा। 100र नोट लेजो। हा। मामा घरती थोडसेक आधी भर लिया। लिया। अन ऊ बरोबर पाडरो कोनी। हा, दुसरे दर्शक चाकन देखेसन पछ लिया। हा, हा, हा। अब छोरा चाकच नानक्यापणेम, जवान वे पिदो तो आपण कचा का पिवचो करन। आपण तो शिकायचा, मळनेर पियेर शिकावन, मळनेर पियो बा, हमार बापे घरे काई पिवाळ होत। अरे भाई, हम तमेन केवाळ छाच कुण? आचे आचे संत महात्मा ऋषी मुनी मरगे, तुकाराम महाराज, कैकाडी बाबा, गाडगे बाबा, कोई माने कोनी, हमार कुण मानेवाळो छे? मारवाडीन देखे काई झगडे माई, वगैरेन देखे काई रमादी रे। किसान, हा। कत कत पेलो नंबर छ आपणो? कत? वावरे माई, धुरा बदलेर माई, माता फोडा फाडी करेन आपणो नंबर। गोरमाटी। जमगो? हा, हा। कोनी? हा, हा। मेंगो सोनो विय तो लेवाळो। गोरमाटी। का हेवड कामेम पेलो नंबर लावचो? हा। आचे कामेम लावानी? हा। किसान, हो। गामेम माछळी आवगी तो वलडार पिसा भुलायेन। गोरमाटी। न करणू असे ओळे कामा। हा। लोक हसच। हसच। अरे भाई, हा। का वलटो सलटो काम कररो? सोने सरीको जीवन दिनो तनी भगवान। वा रे वा। येन अनमोल वस्तून बरोबर जर रकाडे, तो। भगवानी गाडी होटो लिये नी ता गाडी वाटे पडरी। हा, हा। नी रे। हा। 500 रुपयार सायकल आपण भाडे दिदेच पूछ दे मा। हा। अन ऊ सायकल पंक्चर करन जर लेगे होटो। तो जमा करेनी। जमा करेनी। खरी, खरी। नाही, नाही, तुम्ही काही सांगा। हा। हे सायकल घेऊन जा। हा। पंक्चरचे पैसे हा, हा। आणि भाड्याचे पैसे द्या। हा। नाही ना हो, आपल्याकडे जरा पंक्चरचे नाही। घरी घेऊन जा, घरी घेऊन जा। हा, उद्या। 500 रुपयार सायकल जमा करेनी भडा। हा, हा। पंक्चर वेगी तो। हो। ई 3.5 हातेरो जीवन भगवान तोन अनमोल दिनो छ। जको घोबा पाडले जावची। येर जको लाईट फोडले जावची। हा, हा। येर घोबा पाडन ले जावची। अन ये गाडीन जरूर जमा करिये काई जको देखो भेन तम। कर, कर, कर। रामा नायक स्वर्गवासी वेगो, हा। येर 20वी पुण्यतिथि। हा। अरे आपण कम से कम 13वी तो वेई चाय किंवा तिसरो दन तो सदेर वेई चाय रे। हा, हा। कोनी बा, रामा नायक जबरासो काई कमा मेलेच। वा रे वा। 20वी पुण्यतिथि करच। हा। आपणो कमीत कमी दी चार पाच तरी पुण्यतिथि वेई चाय। हा। ओंदुर माई समरथपणो कना आवच? कना? ओ गाव जरा घेरो काणो। हा, हा। थोर बोला निकळाच साणो। हा, भाई भाऊ। केनी व्याज छोडू काई झगडे माई, वगैरे ना देख काई रमादी रे। बंजारा समाज, हा, हा। अतरा कोई लार छेनी। कोनी। भयानक पुचो समाज छ। समाज। आणि सेरे पहिलेरो समाज छ। हा। करताणी म हर कार्यक्रमेमा, हा, प्रत्येक जाग ईज वात कूचू, हा, हा, की बंजारा समाज कने हम कमजोर छा करन समझेर छेनी। कोनी, कोनी। ये वातेन देखे सारू। हा। म महाराष्ट्र छोडताणी, हा, राजस्थानेर माई 5 वर्ष काढो छु। वा रे वा। वाया करन 3 महिना घर रो। हा। घरे पर तुळसी पत्र नाकन। नाकन। म राजस्थानेम चलो गो। वा रे वा। बापू, हो। फक्त समाजेर संस्कृती देखे सारू। वा, वा। की मार समाज वरलो छ क परलो। हा। नानक्या छ क मोठो। मोठो। ई देखे सारू भेन। हा। बाबा, हा, दुसरो काई छंद कोनी रे मन। कोनी। गरीब परिस्थिती। हा। आणि ये समाजेर जना म विचार किदो। हा। डोकरी डोकरा कच जको सांभळू। काई? चक्कीगडेरो। चव्हाण। धारानगरेरो। पवार। जोधपुरेरो। राठोड। भाबो, हा, वडक्यावर गडच केनी। काई वात? मन वाट सेन गड छ न वडक्यावर गड छेनी काई भा? वा, वा, वा। केरी का समाजेर भूषण रच। हा। आणि समाजेर जर सेवा मनक्या करतो, ये सेवा करतू करतू मरतो विय, तो ओर नाम बी लार रेवाळो छेनी। कोनी, कोनी, कोनी। जना, हा, समाजेर सेवार माई मनक्या जर लागतो विय, हा, ओन भगवान कमी पडे देवाळो छेनी। कोनी। कारण की हमने घडरी जकोच वात कचा बाकी कानी। हा। से आज भी तम समाजेन पूछो। काई? चक्कीगड कत छ? राजस्थान। राजस्थानेम। हा। धारानगर? राजस्थान। राजस्थानेम। हा। जोधपुर? राजस्थान। राजस्थानेम। हा। अरे राजस्थाने माईती भटको हो बंजारा समाज जेवढा आपणो। हा। महाराणा प्रतापेर काळे माई आपण भटकन डिग्री आये छा। हा। दुसरं काही अडचण छेनी। कोनी। इतिहासवाळे लोकून पूछो तम। काई? 750 ते 775 साल वेगे वातेन। हा। आपण राजस्थानेती एवढी आये छा। हा। सेवालाल महाराज तो वरलो। हा। पण ओर आंगेर काळे माई बी तमार नाम छ। गोरमाटी भजन बोल रे लोक। हा। आया हूँ मैं, हाँ, लख बंजारा, पश्चिम देश गुजरात का। अरे भाई, हाँ। राजस्थानेम तमार भजन बोलच। हाँ। चार खंड पृथ्वी पर व्यापार कर अधिकार तो बंजारा समाजेन वेतो। बंजारा समाजेन। अंग्रेज सरकार आताणी, हाँ, अन्याय केपरी कोनी किदो। कोनी किदो। एक केवळ फक्त बंजारा समाजेप किदो छ। हाँ। म्हणजे, हाँ, व्यापार करेर अधिकार बंजारा समाजेन वेतो। वेतो। अंग्रेज सरकार तमेन बंजारा समाजेन, हाँ, गुणे जमातीर माई जमा कर दिनो। जमा कर दिनो। ए भिया, हाँ। अन ओर वाळो धंधो चालू कर दिनो। वा रे वा। अब ये वात जर के लोकून तो पटेनी। हाँ, हाँ। अन म ई वात देखे सारू 5 वर्ष लागे छ। हाँ। सेरो गड छ। वा, वा। अन वडत्यार गड का छेनी भा? का छेनी? वोनी गड छ। अच्छा। पण जसे ताल बिगडरो छ। काई? लाला से मग मायो लाला वेगो कंगाल। हाँ। लाला से मग मायो लाला वेगो कंगाल। लाला से मग मायो लाला वेगो कंगाल। वाह। लाला से मग मायो लाला वेगो कंगाल। शब्दे पर लक्ष चावच। हा। स्वार्थासाठी मेले किती? स्वार्थासाठी मेले किती आणि आणि मरणार किती? वा रे वा। फक्त शब्द एकच छ, एकच छ। स्वार्थ। हा। जत स्वार्थ आवगो, ओत कतराक मरगे, हा। अन कतराक मरेवाळ छा, हा। एर बी हिशोब छेनी। अंदाज छेनी। हे भिया, हा। करताणी केर छ, हा। जादवेर बी गड छ, थोडा लालचेर माई आवगो, हा। करताणी गड चलोगो, चलोगो। आणि कोई जादवेन गड पूछेर विय, हा। मन ई कार्यक्रम वेर नंतर पूछणो, म आरामशीर के दूचू, हा। गडबड सरबड एम केन काही टाइम छेनी। कोनी। बाबा, हा। देखनी 3.5 हातेर जीवन मनक्यान भगवान दिनो छ। दिनो छ। पापी पेटेरो सवाल। ए भिया पेटेरो सवाल रो। अन पापी पेटेरो सवाल रे। ए भिया पेटेरो सवाल रो। कवडी कमाल छ वो। कमाल छ। कवडी जरूरत छ बाबू ना। हा। मनक्याती कवडी गरज छ भगवानेन। वा, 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 वा। अतरा भला मनक्या बेटे छा। हा। सारखे दी मनक्या छ काई? कोनी। छे छा। हा। ओर घर सास्याच कतराक रको। हा। ए भिया। हो। सास्या विय। विय, विय। पण मनक्यान मशीन फिट करे कवडी कमाल छ रे। कमाल छ। भगवान, हा। ए मनक्यान मशीन देखो कसी दिनो। काई? किसान। हा। मातो छ करन। नातो छ। ई मातो कामी लागगो आपणो। कामी लागगो। मातो छ करन नातो छ। नातो छ। लागगो मातो कामी। हा, हा। कान छ करन ज्ञान छ। ज्ञान छ, ज्ञान। लागगे कान कामी। हा। किसान। हा। आकी छ करन। बाकी छ। आकी छ करन बाकी छ। बाकी छ। बाबू, हो। लागगी आकी कामी। कामी लागगी। नाक छ करन धाक छ। धाक छ, धाक छ। नाक न र तो आपणेन धाक कोनी रेवाळ र। कोनी, कोनी, कोनी। कवडी चंचल मशीन छ। वा रे वा। केरी घर शिरा जर भुंजरे विय। तो आत वास लेलच। तो नाक आत ओळखलच। हा, काईच। जेम किसन। हा, हा। बुमला काई भुंजे। हा, हा, हा। नाकेन बादच वास आवच रे। वास आवच। मार सरीक आगोरिया तो हनुच बाटी खालू छु सुखपाक। हा। पण भगवान कनाई कोच काई या माणसाला मी अशी मशीन दिली करताणी। कोनी, कोनी, कोनी। हा, हा। हा, हा। बाबू, हो। नाक छ करन धाक छ, धाक छ। दात छ करन वात छ, वात छ। हात छ करन काम छ, काम छ। पेट छ करन नेट छ, हा। पग छ करन धाम छ। धाम छ। अवडी अनमोल मशीन भगवान तोन दिनो छ। दिनो छ। आणि ये मशीनेन जर गैरवापर करिया, तो भगवान काई माफ करिया आपणेन? हा, हा। ए भिया, हो। 11 जेम लेई 96। हा। करन केर छ। हा, हा। ऊ कनाई कोच काई या माणसाला मी उत्पत्ती देली करन। कोनी, कोनी। को कोनी। हा, हा। अवडा भला मनक्या। हा। कनाई अभिमान किदो कोनी। हा, हा। हम 1.5 रुपयार गाडी लिया तो प्रत्येक गाडीप हमार नाम। हमार नाम लग जाता। किसन। हो। आपण कोपरान आये जेन 2-3 साल वेगे काई को। हा। किसन। हो। अब कोपऱ्यान डबल नाम काढे कायर छेनी। का हा? आहा। हा। कारण की आपणेन ओळखाणी आवगी वात। हा। कोपऱ्यावाळ दोपेर ताणी भजन बोलाव करच। हो। दुमार आवाज कोनी आपण, हा? हा। बाबू, हो। भगवानेन अभिमान छेनी, काळे मातेर मनक्यान अभिमान छ। अभिमान छ। अभिमान केन आय तो? केन आय तो? सत्यभामा कीदी किसनारो तोल मोल काना। ए भिया! गाडी वाळो रे सत्य। ए भामा। अरे भाई वाह। सत्यभामा कीदी किसनारो। कडवा बरोबर। हा। अरे भाई वाह। हो, सत्यभामा बापेन केलाग बा। हा। वो गवळ्यार किसना गावडी भारी आची चरावा। अरे वा। वोन मोल लेला। मोल लेला। अन गावडी चरायन लगाड दा। हा, हा। राजा ई पिसावाळो रे। हो। वात खर्च बेटा। हा। वोन मोल लेला। हा, हा। राजा पिसार तोरेती। हो। गोपाल कृष्ण भगवानेन जान कच, ए किसना। हा। तार मोल काई छ? काई छ तो को। मन केद। हा, हा। भगवान ओळख नाको। ओळख नाको। एन गर्व छ। हा। एर गर्व नष्ट करेर छ। नष्ट करेर। जना भगवान काई कच? काई कच? सुण राजेश्वरी तुम्हारी वातेन। आहो। आवा। बोल, बोल। बारोबार सोनो दे दो राजा मन। आहो। वाह भाई वाह। पच वे जावचनी मारो तोल तोल काना। ए काना गवळी वाळो। ए भाई वाह। हा। राजा महाराजा बेला मेलो सेना। आहो। वाह, वाह। आहा। तराजू माई बेटो भगवान। बोल, बोल। हा। यार टपारो वच काई गोल गोल काना। ए काना गवाड़ी। ए भाई वाह। हनु, हनु, हनु। ए काना मुरली। ये भजने बदल बाबा, पाणी छ। महाराजेन प्रकाश आडे राहणार काटखेडा एर सामुती 10 रुपया, वसोच आदित्य अर्जुन चव्हाण कोपरा एर सामुती 5 रुपया, अविनाश अरविंद चव्हाण एर सामुती 5 रुपया। कारण आदित्य आणि अविनाश ये उत्तम व्यापारी पोत छ। नत्थू रेखा राठोड एर सामुती 10 रुपया। 10 रुपया बहुमान, काटखेडा। छेनी। रातेन बोलना की तम समळे कोनी काई? चिकल, चिकल गुनियार बोलेनी। पब्लिकेन मालम छ। ठीक। हा, हा। सद्गुरुनाथ महाराज की। मार गावडी भारी चुराटी, गळा घालो पाय कुटी रे। ए बोल रे बोल। ई गावडी भारी चुराटी, गळा घालो पाय कुटी। मार गावडी भारी चुराटी, मार गावडी भारी चुराटी। सनाना मेर गावडी। उडी मारन चढ छ टेकडी। जान मोठे डुंगान रडेडे। मार गावडी भारी चुराटी। ओ बाबू, हर मनक्यार वासना जे कास। हा, हा। वासना नामेरी गावडी। वा रे वा। रुडी मारन चढ छ टेकडी। हा, हा, हा। जान मोठे डुंगान डीटी। हा। गवाळ्या घालो पाये खुटी। वा रे वा। कोई मनक्यार वासना गरीब वेर थोडी छ। कोनी। हर मनक्यार वासना, हा, मोठो लोकज वेर छ। हा। बाबा, हाव। पच ऊ गवाळ्या कसो छ? कसो छ? गवाळ्यान लागी हळ हळ। ओरे लार भांद मेलो चाळ। एक टोकरी टाळ गजावडे। मार गावडी भारी चुरडे। गवाळ्यान लागी हळ हळ। ओरे लार भांद मेलो चाळ। एक टोकरी टाळ गजावडे। मार गावडी भारी चुरडे। पछे वासना नामेर गावडीन थोमेवाळो गवाळ्या। हाव। ई फार वेगळो छ। वेगळो छ। ए भिया, हा। एकान छोरा जर जवान हो, तो? डुडू जर किदो, हा। दी चार लोक वात करच। काई? भिया, हा। तार छोरा कसो कसो कावरो बावरो वेरो छ रे। हो। पण सलाह करच हो। हा। सलाह करन कच बाबा। काई? एन दत्तात्रय महाराज कर दिया काई? चार हात। म्हणजे दी हातेर चार हात। चार हात। दत्तात्रय महाराजेर अवतार कर दच। हा। म्हणजे, हा। पछे छोरा लार चाळ भांदे वो। हो। एक टोकरी टाळन कसावटी म्हणजे काई? काई? टोकरी म्हणजे छोरान जोडावाळो करा दिने। वा रे वा। दी चार पाच लोक गाळी देर हुई तो सलकच। अरे सदेर नी रे। हा। दी हातेर चार हात वेगे। हो। तमेन कना कळिय भा? कना कळिय। माटी चार ना मुरे सवाई रेनी। रेनी, रेनी। टाळ म्हणजे? काई? अरे एक बेटा वेगो, हा। तम कना सदरियो, हो। सुदो वागणो, सुदो रे। तांडे पेड़े मा आचो रेणो। वा रे वा। माटी आटा ना मुरजावच। हा। कसावटी म्हणजे छोरी। छोरी। अरे एक बेटी, एक बेटा वेगे भोळा, हा। सवार सगा सेण वाळो वीस, सुदो रे। तरी तम सदेरो नी, तम काई लोक छो पूछो भा। अरे वा। छोरीन तकलीफ न देणो। हा। माटी 12 ना मुरे सवाई रेनी। रेनी, रेनी। ये अशी चाळ आपणेन चरायवाळो गायक्या भांद मेलो छ। भांद मेलो छ। ए भिया, हा। कारण केर छ, हा। गायक्याच फार वेगळो छ। वेगळो छ। ई गायक्या बडो छ चातुर। एक दोर भांदो छ गळे लारे। दोरेती चाल जेडी जेडी। मार गावडी भारी चुरडे। ई गायक्या बडो छ चातुर। एक दोर भांदो गळे लारे। दोरेती चाल जेडी जेडी। मार गावडी भारी चुरडे। गायक्या बडो छ चातुर। हा। एक दोर भांदो गळे लार। गळे लार। दोरेती चालच छेटी छेटी। वा रे वा। गवाळ्या घालो पाये खुटी। हा, हा। म्हणजे कुणस दोर? कुणस? ए बाबू। हो। एकान जवान छोरा। हा। महाराज आवगो। तो। महाराज एकांदी प्रसादी लेलदो। लेलदो, लेलदो। प्रसादी लेताणी। हा। छोरा माळकरी बणगो। हो। बाबा। माळ नाकलिदो। छोरा माळ नाकलिदो। हो। अन वत आवगे मार सरीक आडमुठ। हा। आपण सरीक केलाग, चालनी रे। काई? थोडा थोडा पिला। कोनी बाबा। थोडा थोडा पिला केतेज माळकरी छोरा कच। काई कच? कोनी बडा भिया, मार गळे माळ छ रे। माळ छ। अरे कोई उरो छ? हा। कोनी, कोनी बा, माळेर अपमान कोनी करतो। कोनी, कोनी, कोनी। बोटी कोनी खातो। हा। खोटो कोनी बोलतो। हो। वाईट व्यसनेती मनक्या, हा, छेटी रेई चाय, करताणी आपणे गळेरे माई माळ नाकणू लागच। वा रे वा। माळ नाकेती जर मनक्या मर वेगो वे तो, हो, तो माळकरी लोक एकी कोनी मरेवाळ रे। हा। ए भिया, हा, एन तो भगवान के मेलोच सरळ सरळ। काई? सच काम किया जगत में, हरि नाम लिया न न लिया। वा रे वा। ए मनक्या, हा, ए बेटे, जेन मनक्यार मूर्ती भगवान छ करन समजलं, समजलं। तू स्वतःच काहीतरी वेजावची। वा रे वा। नी तर आपण केनी जर नानक्यान, केनी मोटोन, केनी काही जर समजू करिया, कोनी, तो वात बदलावच बापू। हा। देखो नी तम, काई? लोक कती कती केदच। हा। वो काई मोटो महाराज छ भा। अरे, अरे, वो मोटो मनक्या छ भा। हा। मन कुण छ मोटो न कुण छ नानक्या, कुण के सकच? कोनी। तीन क्लास 1 ऑफिसर र कच किसन। हा, हा। मन वात भारी हरदा जावो बडा। वा, वा, वा। तीन क्लास 1 ऑफिसर र। ऑफिसर। अन वो सलाह किदे। काई? चलो यार, बोले, थोड़ा फ्रेश मूड करके आएंगे। वा रे वा। फक्त बोलीर फरक देखो तम। बोलीर। शिक्षणेवाळ, हा, फ्रेश मूड कच। हा। अन आपण जरा रफ बोली मालक बोलाचा। काय कचा? अरे हिंडतो फिरतो रेणू। हात पग मोकळे। मनक्यार लोई फरच। हा। मनक्या हिंडणू कनाई। हा। बाटी पचच। हा। ईज बोली वो जरा सुधारित भाषाम बोलच। हा। चलो यार, बोले, थोड़ा फ्रेश मूड करके आएंगे। वा रे वा। अब ये तीन क्लास 1 ऑफिसर, हा, फ्रेश मूड करेन गे। निकळे। मनक्या आवडा भला छ, पण कतीतरी कमी छ, ई नक्की समजी चाय की बा आपण कतीतरी कम छा। हा। सेवा तेम छा करन न समजणू। कर, कर। अब तीन class 1 officer fresh mood करेन निकळे। निकळे। जना, हा, समुद्रेर काटे पर नावाडी नाव लेन बेटो। बेटो वेरो। ए नावाडी भाऊ, हा, आम्हाला नावमध्ये बसव, हा, आणि समुद्रमध्ये म्हणे आम्हाला फ्रेश करून घेऊन ये। फिरून या। नावाडी के लागो, दादा, हा, माझं कामच आहे म्हणे फ्रेश करायचं। वा, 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 वा। बसा ना। हा। तिन्ही बेसगे। बेसगे। नावाडी नाव चालू कर दिनो। कर दिनो। समुद्रेम नाव जारी। जारी। येंदून गचप न बेसणू काई? कोनी, कोनी, कोनी। ते झोकेवर चिमटी लिदे। काय? नावाडी। हा। का हो म्हणे नावाडी? हा। काही शिक्षण वगैरे तुम्हाला आहे की नाही म्हणे? हा। नाही म्हणे साहेब, मी काही गरीब माणूस होतो म्हणे, शिक्षण वगैरे काही शिकलो नाही म्हणे। काहीच नाही। हुड म्हणे तुझ्या जिंदगीतली लाज। अरे गाळी देनाके। अब हुड केते बराबर येन मामूली मामूली रिसायन किदी। रिसाई। पण नावाडी के लागो, हा, गिराईक के लागो देवेर अवतार रच। भगवान रच। तेंदुर आपण अपमान न करणू, हा, सैन कर लिदो। हो। अन आजी नाव चालू। चालू। अब गचप न बेसणू, हा, आजी आंगे शिगे। वच्चगे। आजी डबल बोल रे। हा। हो रे नावाडी, हा, तुला कुठं भजन, कीर्तन, पोथी, पुराण काही ऐकतं की नाही म्हणे? नाही, नाही, नाही। नाही म्हणे साहेब, हा, नाव चालवतो, हा, पैसे कमावतो, हा, माझे लेकरं पोसतो म्हणे। वा रे वा। अरे हुड म्हणे तुझ्या जिंदगीतली लाज। आजी गाळी देनाके। येन सांगण दडपच रिस आवगी। रिस आवगी नावाडी। अब रिस आब काय, मनक्या दम करच काय हो? कर, कर, कर। समुद्रेर वच नाव। नाव। बाबा, हा, दोई चाटू वटान मेल दिनो नावेम। मेल दिनो। अन होटो मुंडो फेरन चौकशी किदो साहेबे सामू। काय को? साहेब, हा, आपली नाव बंद पडली म्हणे। अरे, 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 कसं? मले पोहणं आहे म्हणे, तुम्हाला पोहणं आहे का? हा। म्हणून तिन्ही पोहणं रे कोनी। कोनी। अरे म्हणे, आम्हाला पोहणं नाही ना। हा। अरे हुड म्हणे तुमच्या जिंदगीतली लाज। हा, हा, हा। एकच वेळा शे हुड वाढत छ। हा। कतीतरी मनक्या कमी छ। हा। करन केर छ, हा, की म मोटो छु करन कनाई न समजी चाय। हम भजन बोलवाळ लोक, हा, एक प्रकारेर विद्यार्थी राछा। हा। तम सांभळेवाळ लोक मास्तर रोचो। मास्तर। तमेन मास्तरेर उपमा कू मळगो? कू मळगो? देखो नी अब, हा, महाराज, महाराज जर 5-25 जमा वेगे न पछ हमार हम घर चले गे तो, हा, पास नापास देवाळ तमार हातेम अधिकार छ। वा, वा। तमच कोचो नी। हा। कोनी माटी, वो माटी मस्त बोलो रे। मस्त बोलो। तोनी काई मालम छ? हा। वो कोनी वरलो मस्त बोलो। हा। शेर निर्णय लोचो, हा, पूर्ण लोकूर निर्णय लेर नंतर पछ एकेनच डिप्लोमा दोचो, वा, वा, म्हणजे तमारे कन अधिकार छ मास्तरीरो, हा, आणि हमारे कन अधिकार छ फक्त विद्यार्थीरो। हा। करन केर छ बापू, हा, मनक्या मनक्यान कनाई कमजोर न समजी चाय। कोनी, कोनी, कोनी। भजन येन केनी, हा, भजन तो अलगच छ हो। काय? भजन जर सांभळे तो भजन रूपरेषा फार वेगळी छ। आणि जना ये वाता धुंडेर छ तो भजन कुणस आय? कुणस? अरे। वा, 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 वा। बछनी री दनी वाटे। जुवनी बाप सेवा भाया भुकियाना। अरे आंबली रो जावो लगायो। अरे तीन दनेरो मरगा पडो जा। अरे मुये मरदान सरजित कीदो सासू सेवा बो। ये भजनेर स्पष्टीकरण बंजारा समाज जर कर लीदो, सेती मोट महान भक्ति वे जाय। अरे वाह। पण हमेन असे भजनेम गमेनी। गमेनी। चंदू महाराज, हा। ये भजन हमनेन चायेनी। चायेनी। कारण की जीवनेर तरुण उपाय जर कुणसी वात विय, तो हमनेन वोन उपगेम लेर छेनी। हा, हा। हमेन चाय मरेरो। हा, हा। मरेर वात जर बोले, तो अब सेन खुशी आवच। काई? ए भिया, हा। अरे बंजारा समाज गोरमाटी छो, हा। सेवा भायार नामेरच गणित करलो तम। हो। सेवा दास। दास। सेवा भायारो पेलो नाम छ सेवा दास। दास। शेवटेर नाम छ, हा। सेवालाल। लाल। दास म्हणजे, हा। सेर सेवा करेवाळो। ऊ मनक्या, हा। एकदम ए पृथ्वीरो मोल एक लाल रच। लाल, ऊ लाल। लाल वेताणी सेवा भाया गोच। अरे वाह। ऊ जे जे करतुकी किदो तो ओर नाम पडते गे। हा। तीन दनेर मर्दान जीवतो किदो, 1.25 रुपयार तोडा छोरी पगेम नाकी, तोडा वाळो। तोडा वाळो। सेवा भाया धुणी लगान बेटो, धुणी वाळो। हाओ। गावडी चरायो, गावडी वाळो। गावडी वाळो। सेवा भाया, हा। तीन लोकुर मा जताणी न्याय किदो, ओर नाम पाडो गादी वाळो। हा। सेवा भाया जसे जसे कर्म किदो, जसे काम किदो, हा। वसे नाम पडायो। वारे वाह। आपण भी काहीतरी कर्म करा, हा। जो आपणो नाम बणावा। नाम बणावा। बाबू, मनक्यार नाम बदलायरो आणि प्रयत्न करेर आपणो काम तो देखो, मनक्यार नाम बदल जावच। काई? एकले माटीर तीन जना, परजा परजो परजरा। अरे एकले मनक्यार तीन जना। परजा परजो परजरा। एकले मनक्यार तीन जना। परजा परजो परजरा। एकले माटीर तीन जना, परजा परजो परजरा। एनुन 40 साल हुए बा मारनार झील कर रे जे। हा। कुतरार पुचडीन बेटा कलागो, कतराई दन नळियाम घाले तो सुद वेनी। कोनी, कोनी। चंदू महाराजेर झील करीन 40 कोनी, 100 वर्ष शिकाय तरी कलागो सदेर रे। हा। एम काई गलत छेनी। कोनी। कती गी वात तो खोटो केर काई, तारो हिशोब वचरे तारो सेवा भायाज करिये, हा। मोती काई मानस तू। वा रे वा। अब आतेर मार वेजाय दन आपण दोई मई ओमाई रोज छु, पण मारो जीव तळमळ कर रो छ रे। हा। तू घाई मत कर, भारी बोलू मई तू बोल रो छु। हा। पण परगामेन चुकरन गचप चिंता म काई तो ती कम पडी पितो your माटी। पण अब काय करू? हा। इरीत पडली साखळी। हा। आज तुम्हाला सगळ्याला काही बोलायला मोकळी। अरे वा। बोलू करो, काही हरकत छेनी, आम कधी अडकाटी करेवाळा छेनी। हा। किसान, हो। कस खिसा वेगी बाबू? कस? आजेर हा। धनगरेर बकरा गमागो कस। गमागो। बकरा। हा, बकरा। बकरा गमागो, बकरा जंगलेम खावन जंगलेम र। हा। अब जंगलेम र जना बकरा खाकान खाकान वेगो गेंद्यार गेंद्या। हो। बाबा। हा। बकरा खातू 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 मोटे जंगलेम चलोगो। चलोगो। अब आपणेन हा। परवोडी दिग्रस तालुकाम न पड रे रे काई? हा। पुसद तालुकाम काई जको मालम छेनी काई? काई? एवढी काई साधा वात थोडी छ। कोनी। 11-11 साल मुख्यमंत्री रेवाळो तालुका छेनी, काई कमजोर छ काई रे? अरे वा। माटी एवढी लोकुर परकुती देखनी तू। हा। यकीन चिकलगुनिया हो कोनी लठ्ठ ज्वेरे शे। वा, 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 वा। एवढी भेसी ज्यादा पोस मेले छ रे। हा। माटी घी दूध खूपच खाते बी। खूप खावच। कोनी पण मन वाटेनी बा खाते बी करन। हा, हा। किसन, हो। आपण काटखेडेन हिशोब काई वाते रोई बी। काई? काटखेडेन के बा भजनेन आम। हा। खर वात बोलेन मनक्या चमकणू ना। कोनी, कोनी। आज काटखेडे वाळ कोई वे तो चाडी मत लगावजो। हा। बापू, हो। काटखेडेन जर पूछे, हा। कतरी हुई फळी रे? 300, 250, 200, 100। 200 ऊपर ऊपरच फळी। हा। एक माटी हम भजन के जना हमेन खुशीती लेगो। लेगो। महाराज, हा। चालो कलागो आपणे घर चाय पियेन। चाय पियेन। परभातीर पोर लेगो बिचारो। हा। बेसगे। हो। बाबा, हा। माटी काई कच बाई? काई? चाया पचकरेस कलागो। हा। अंगाडी फळी भुंजन महाराज उंद। The, the. फळी केतेज मार मुंडेम पाणी नावडेनी। वा, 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 वा। म को बा भुरो, भुरो भुतुलो गाम छ। हो। अन फळी भुंजन खरारे छ। हा, हा। छोरी तवान खरप्या कतरी गुणा फेरफार किदी जको बारती सामळ रो। सामळ रे। अन लाई बिचारी फळी। हा। आवडी आवडी कटोरी लाई बा। हा। लान मेल दिनी। मेल दिनी। हम तिन्ही बेटे बाजे पर। हो। बापू। हा, हा। 40 एक फळी फोडो म। एक बीजा छ रे माई। 40 एक फोडो। हा। कोई पचड़कोच वाज। हा। केमी राकोंडा। राकोंडा। कोई थोती। हा, हा। ओ माटीन हाकारो भिया। हा। वरातो। काई? काई वेगो महाराज कलागो। हा। म को 250 पोता तोन 80 नभी काई? कोनी, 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 कोनी। कोनी महाराज कलागो। हा। उपरेर घोळ घोळन कलागो, म मार्केटेम वेची आयो। हा, ये रकाडो। हेटेर उरो वारो छ कलागो ई। हा। पण आपण उरो वारो खावण्या छा, शिगेर खावण्या छा, जे दुनीत करानी बा। हा। कारण तो जुने लोक बोले रे। काई? बळदेर पुटे पर साखरेरी गुणी। अरे भाई वाह। अरे बळद कळ वारो धणी रे, गारू मारो ज्ञानी पारे। येर पतो लगार मारो ज्ञानी पारे, बळदेरी गुणी। शिगेर माल लोकुन दाचा। हा। अन रे राय आपण खाऊचा। हा। आतेर लोक लटवेर कारण ईच छ। हो। आता दही, दूध, घेर काही कमी छेनी। मळनेर छ। किसन? हा। अब देखनी ये शेपा म्हणून वाट लगान। हा। बेपारी आपणे तीन तीन गिलास घी परावच। वा रे वा। का की घी भेसी छेनी हो आपणे घर, काही चमकेरच काही घरेर रे पर। हा। बापू। हा। हो। बाबा। हा। ओ रामा नायकेरज मेहरबानी। हा। ओर पाच बेटा। हो। पाची बेटाऊन भरे पुरे रकाडो। वा, वा। हम भकम ना गाम हिंडते हिंडरे छा। हा। पण 20वी पुण्यतिथी हा, हा। कोई कर्रेच करन रेकॉर्ड दिखाय कोनी, तमार सामू कर्री वे का जाणा। बरं। पण हमेन 20वी पुण्यतिथी मळी कोनी। हा। करच पुण्यतिथी। हा।